और आगे देखिए डुग्गर खबरां। केंद्र सरकार आसेआ जम्मू कश्मीर च डीलिमिटेशन कराने दे प्रस्ताव दा जम्मू दे लोकें, खास करियै नौजवानें, स्वागत कीता ऐ। उ'नें मेद ब'न्नी ऐ जे जम्मू कन्नै बरतोने आह्ला भेदभाव आह्ला रवैया समाप्त होई जाग ते जम्मू आह्लें गी बी बराबर दे मौके हासल होङन। एह् जेह्ड़ा डिसीजन गौरमैंट लैने आह्ली ऐ, सोचा दी ऐ कि सीटां बधाचै जम्मू दियां, एह् बड़ा चंगा डिसीजन ऐ, क्योंकि शुरू कोला अस दिक्खा ने कि जम्मू कन्नै जेह्ड़ा ना बड़ा भेदभाव होआ दा। ते श्रीनगर ज़्यादा सीटां न ते जम्मू च घट्ट सीटां होंदियां, जिस बजह कन्नै जेह्ड़ा सीएम ऐ ओह् म्हेशा जेह्ड़ा हा ओह् उद्धर दा बंदा ऐ, श्रीनगर दा बंदा ऐ। ते जिन्ने बारी बी दिक्खो कोई बी अगर चीज़ अलाट होआ दी ऐ, जि'यां एम्स ऐ, ओह् पैह्लें श्रीनगर ही मिलेआ, असें लड़ियै मिलेआ जम्मू आह्लें गी। हून असें उम्मीद ऐ कि साढ़े कन्नै जेह्ड़ा भेदभाव खत्म होग ते इक्वैलिटी होग साढ़े बिच सारें दे। टाइम केईं बार होंदा, जि'यां पिच्छे केएएस दी सीटां ही ते बैंक दे पिच्छे पीओ दे एग्जाम दे लेई, ठीक ऐ, एह् ज़्यादा सीटां श्रीनगर देई ओड़ियां हां, क्योंकि गौरमैंट उं'दी बनदी ऐ, सब कुछ उं'दा बनदा, ते ओह्दे कारण केह् करदे न कि जम्मू कन्नै भेदभाव करदे न। ते अगर एह् चीज़ होई जंदी ऐ ते एह् बड़ी चंगी चीज़ ऐ, ठीक ऐ ना। अगर इक सिटीजन होने नाते, ठीक ऐ, और इक यंग जनरेशन होने नाते, ठीक ऐ, ते में ते इ'यो बोलना कि एह् चीज़ होनी चाहिदी ऐ। रजौरी जिले दे बन्ने आह्ले ग्रां डासल दे लोकें आजादी दे ध्याड़े दे मद्देनजर तिरंगा यात्रा कड्ढी। यात्रा च हिंदू ते मुस्लिम दौनें फिरकें दे लोकें बड़ी गिनतरी च तिरंगा यात्रा च हिस्सा लैता। बार्डर एरिया ऐ, अस लोक खुश आं जेह्ड़े 370 और 35 ए तोड़ेआ इत्थै मोदी साहब ने, अस इस लोक च खुश आं। साढ़े कुछ ऐसे मुट्ठी भर लोक सन जेह्ड़े साढ़े जम्मू कश्मीर और पाकिस्तान बना के रक्खे सी ते असां लोकें गी दबाया सी। अज्ज लोक अस मोदी साहब ने आज़ाद कराया असां लोकें गी, अस इसी खुशी चांह्दे आं। मोदी साहब नी बहुत शुक्रिया अदा करदे आं कि जेह्ड़ा सानूं आज़ाद कराया। 15 अगस्त तों पैह्लां अस जेह्ड़ी एह् यात्रा कड्ढांगे इत्थै, ताकि लोकें गी मैसेज पुज्जै कि जेह्ड़ा 15 साढ़ा देश आज़ाद होआ सी 47 बिच, ओह् आज़ादी कल मनानी ऐ असां, क्योंकि लोकां दा इ'यो कहना सी कि जिसलै बी जेह्ड़ा सैंटर च फंड आना सी, असां तक कोई नहीं सी पुज्जना, क्योंकि जेह्ड़ा सीएम सन सारे कश्मीर ने सन, सारा जाना सी, जितना बी फंड सी सारा जाना सी कश्मीर अंदर। लेकिन हून एह् गल्ल नहीं होन लगी। हून जेह्ड़ा दिल्ली तों समान आएगा, जेह्ड़ा फंड्स आएगा, ओह् रजौरी पुंछ लोकें गी लब्भेगा। स्वतंत्रता ध्याड़े दे मद्देनजर सांबा जिले दे बन्ने आह्ले इलाके उप्पर सिक्योरिटी दे पुख्ता इंतजाम कीते गे न। बन्ने पारा थमां पाकिस्तान आसेआ कुसै गड़बड़ दी आशंका गी दिखदे होई बन्ने आह्ले ग्राएं थमां औने जाने आह्ले लोकें ते गड्डियें दी चैकिंग कीती जा'रदी ऐ। इस बारे च एसएसपी सांबा शक्ति पाठक होरें दस्सेआ। तीनों चीज़ की ओर हमारा फोकस है। एक तो यहाँ पे 15 अगस्त का प्रोग्राम होना, वो वेन्यू, पूरा टाउन, और तीसरा हमारा बॉर्डर। तो बॉर्डर में आपको पता ही है कि बीएसएफ लगी हुई है, उसके अलावा हमारी बॉर्डर पुलिस पोस्ट भी हैं। बॉर्डर पुलिस पोस्ट को हमने स्ट्रेंथन किया हुआ और टाउन में हमारी प्रॉपर डिप्लॉयमेंट है, ताकि कोई भी एएनआई, राष्ट्र विरोधी कोई भी जो ताकत है, वो किसी तरह का अपना जो उनकी सोच है, जो कोई प्लान है, वो उसको सफल करने में कामयाब ना हो सके। रक्खड़ पुन्नेआ दे मौके उप्पर स्कूल दी छात्राएं उधमपुर च आईटीबीपी दी 15वीं बटालियन दे जुआनें दी बीनियें उप्पर रक्खड़ियां बन्नियां। रक्खड़ी पाने शा पैह्ले उ'नें जुआनें दी आरती तुआरी ते मत्थे उप्पर तिलक लगाया। छात्राएं दा आखना ऐ जे देश दी रक्षा लेई एह् जुआन अपने-अपने घरें शा सैकड़े मील दूर ड्यूटी देआ करदे न, इसलेई उ'नेंगी मसूस कराना ऐ जे ओह् इक्कले नेईं हैन। अस इत्थै अज्ज आए दे इं'दे कन्नै रक्खड़ी दा त्यौहार मनान आए दे, ताकि इ'नें इ'यां ना लग्गे कि एह् अपने घरै कोला दूर न। जि'यां कि अस सारे जानदे कि एह् 24 घैंटे बार्डर च खड़ोइयै साढ़ी रक्षा करदे, इसलेई अस इत्थै आए दे कि इ'नें अपने घरै आह्लें दी याद ना आए, इसलेई अस इं'दे कन्नै रक्खड़ी दा त्यौहार मनान आए दे। पुंछ श्री बुड्ढा अमरनाथ धाम छड़ी मुबारक पुज्जी गेई। मंदर पुज्जने उप्पर छड़ी मुबारक गी आप शंभू उप्पर स्थापत कीता गेआ। इस दे कन्नै श्री बुड्ढा अमरनाथ जी दी पूजा अर्चना ते दर्शन करने दा सिलसिला रंभ होई गेआ ऐ। बड़ा अच्छा प्रोग्राम हो रहा पुंछवासियों का पहले दिन छड़ी के पूजन में भी, और उत्साहपूर्वक सभी ने भाग लिया। आशीर्वाद देते हैं कि आगे भी इसी तरह से शांति बनाए हुए। बड़ी बात यह है, समय ऐसा है, इस समय हमें अप्रोच करनी चाहिए कि थोड़े बहुत ही अगर अपने मान को भी ठोकर लगती है या नुकसान भी होता है, तो हमें शांति बनाने के लिए, क्योंकि आग की एक चिंगारी न जाने कहाँ तक आग भड़का देती है, तो इसीलिए थोड़ा सहन करके सब चीज़ें, तो इस प्रकार शांति बनाने के लिए सहयोग देना चाहिए सरकार को। पुंछ जिले दे मेंढर सब डिवीजन विच एलओसी उप्पर तैनात 37 आरआर दी रोमियो फोर्स आसेआ मेंढर कस्बे दे मेन बस अड्डे उप्पर फ्री मैडिकल कैंप लाया गेआ। चेता र'वै, पिछले ध्याड़ें दफा 370 हटाए जाने दे मद्देनजर दफा 144 लाए जाने मूजब इलाज मुआलजे दी स्हूलत हासल करने थमां लोक खुंझी गे हे। मैडिकल कैंप च लोकें दा तिब्बी मुआयना कीता गेआ। इसदे अलावा मुफ्त दवा बी मुहैया कराई गेई।